रूस दे मास्को स्थित कंसर्ट हाल च आईएसआईएस दे आतंकी हमले च 115 लोकें दी मौत ते 100 कोला बद्ध जख्मी। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ, भारत रूस दी सरकार ते लोकें कन्नै खड़ोते दा ऐ, इकजुट होइयै। उधमपुर लोकसभा हलके च चुनां प्रचार मुहिम जोरै कन्नै जारी, मतदाताएं गी लुभाने लेई नेता करा करदे न जतन। महाराजा हरि सिंह हुंदे पोतरे ने भारत सरकार आसेआ दफा 370 खत्म करने दी संयुक्त राष्ट्र च कीती सराहना। ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर भूटान दे 2 रोजा सरकारी दौरे दे समापन पर पुज्जे दिल्ली बापस। नमस्कार, डोगरी खबरें दे इस अंक च तुं'दा स्वागत ऐ। हून पेश न खबरां तफसील कन्नै। रूस दी राजधानी मास्को च जंदी रातीं इक मशहूर कॉन्सर्ट हाल दे अंदर बंदूकधारियें दी तरफा गोलियां चलाए जाने कन्नै 115 कोला मते लोक मारे गे ते 100 कोला बद्ध जख्मी होई गे। इस्लामिक संगठन आईएसआईएस ने इस हमले दी जिम्मेदारी लैती ऐ। इस्सै दौरान रूस च होए दे इस आतंकी हमले दी अंतर्राष्ट्री सतह पर निंदेआ कीती जा'रदी ऐ ते संयुक्त राष्ट्र दे प्रमुख ते संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद ने इस बारै सख्त कार्रवाई दी मंग कीती ऐ। संयुक्त राष्ट्र दे सैक्रेटरी जनरल एंटोनियो गुतरेज होरें इस हमले पर सदमा प्रकट करदे होई एह्दी सख्त लफ्जें च निंदेआ कीती ऐ। संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद ने सभनें मुल्खें दा आह्वान कीता ऐ जे ओह् रूस दी सरकार ते दूए सरबंधत अधिकारियें कन्नै सक्रिय रूप च सैह्योग करन तां जे इस हमले लेई जिम्मेवार लोकें गी सजा दित्ती जाई सकै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी मास्को च होए दे इस आतंकी हमले दी निंदेआ कीती ऐ। उ'नें आखेआ जे दुख दी इस घड़ी च भारती सरकार ते लोक रूस कन्नै इकजुट होइयै खड़ोते दे न। अमरीका, यूरोपी यूनियन, ब्रिटेन, फ्रांस, स्पेन ते संयुक्त अरब अमीरात ने बी इस आतंकी घटना पर सदमा प्रकट कीता ऐ। विदेश मंत्री एस जयशंकर होरें इस गल्लै गी उजागर करदे होई जे पाकिस्तान तकरीबन इक औद्योगिक सतह पर आतंकवाद दा समर्थन करै करदा ऐ, जोर देइयै आखेआ जे भारत च हून एह् सोच बनी गेदी ऐ जे हून आतंकवादियें पर ध्यान नेईं हटाया जाग ते इस समस्या गी होर नेईं बधन दित्ता जाग। जयशंकर होरें एह् गल्ल सिंगापुर दे अपने 3 ध्याड़े दे दौरे दौरान सोआल जवाब दे इक समारोह गी संबोधित करदे होई आखी। एह् समारोह सिंगापुर दी राश्ट्री यूनिवर्सिटी दे Institute of South Asian Studies च उंदी तरफा लिखी गेदी कताब वाई भारत मैटर्स पर भाशन दे बाद लोआया गेआ हा। पाकिस्तान कन्नै भारत दे सरबंधें बारै पुच्छे गेदे इक सोआला दे परते च जयशंकर होरें आखेआ जे हर मुल्ख इक स्थिर गुआंढ दी इच्छा रखदा ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे होर कुछ नेईं ते कम से कम इक शांत गुआंढी दी इच्छा ते रखदा गै। उधमपुर संसदी खेतर च चुनां प्रचार मुहिम पूरे जोरें पर ऐ, जित्थै चुनाएं दे पैह्ले गेड़ च 19 अप्रैल गी वोट पाए जाङन। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज बिलावर असैंबली हलके च दौरा लाइयै मतदाताएं शा उंदे हक च वोट पाने दी मंग कीती। लोकें अग्गें अपने संबोधन दौरान उ'नें एनडीए शासन दौरान पूरे कीते गेदे बक्ख-बक्ख विकास कम्में पर लोऽ पाई। जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी दे अध्यक्ष विकार रसूल वानी होरें अज्ज भाजपा पर इल्जाम लाया जे ओह् विरोधियें खिलाफ गलत तौर तरीके इस्तेमाल करियै लोकवाद दी अगवाह करने दी कोशश करा करदी ऐ, जेह्ड़ी दुनिया दी इस सभनें कोला बड्डी लोकवादी व्यवस्था दे भविक्ख लेई बड़ा बड्डा खतरा ऐ। जम्मू शैह्री ते जम्मू ग्रामीण च पार्टी दफ्तरें पर कारकुनें गी संबोधित करदे होई विकार रसूल वानी होरें आखेआ जे भाजपा दी सत्ता तैह्त भारत च लोकवाद लेई खतरा पैदा होई गेआ ऐ, कीजे बदले दी भावना इसलै चरम सीमा पर ऐ। उ'नें एह् इल्जाम बी लाया जे विरोधी पार्टियें दे बड्डे नेताएं पर झूठे इल्जाम लाइयै ते बेबुनियाद मामले चलाइयै उ'नेंगी चुनां कोला पैह्ले जेल भेजेआ जा करदा ऐ। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर भौगोलिक तौर पर द'ऊं सूबें, कश्मीर वादी ते जम्मू च बंडोए दा ऐ। इक मौके प्रदेश दी अंदाजन आबादी 1 करोड़ 56 लक्ख ऐ ते इंदे चा योग्य मतदाताएं दी गिनतरी 86,92,646 ऐ। इंदे च 44,35,541 मर्द ते 42,56,946 महिला मतदाता शामल न। प्रदेश च लोकसभा दे कुल पंज चुनावी हलके न, जिंदे च दो हलके जम्मू सूबे च ते तिन्न कश्मीर वादी च न। जम्मू दे दो हलकें च इक जम्मू लोकसभा हलका ते दूआ उधमपुर लोकसभा हलका ऐ। उधमपुर डोडा लोकसभा चुनावी हलके च इस ब'रे होआ करदे लोकसभा चुनावें दे पैह्ले मरहले तैह्त 19 अप्रैल गी वोट पाए जाङन। उधमपुर लोकसभा हलका भारत च बड़ा मता विकसित चुनावी हलका ऐ ते पिछले 9 ब'रें दौरान इत्थै बड़ा मता विकास दिक्खने गी लब्भेआ ऐ। इस हलके च जम्मू प्रांता दे पंज जिले कठुआ, उधमपुर, डोडा, किश्तवाड़ ते रामबन औंदे न ते इस चुनावी हलके दी आबादी 24 लक्ख कोला बद्ध ऐ। इंदे च योग्य मेदवारें दी गिनतरी 14,74,277 ऐ, जेह्दे च मर्दें दी गिनतरी 8,26,218 ऐ ते महिला मतदाताएं दी गिनतरी 8,48,059 ऐ। इस लोकसभा हलके च 18 विधानसभा हलके न ते 2637 मतदान केंद्र न। एह् भारत दा इकला ऐसा लोकसभा हलका ऐ जित्थै तिन्न मैडिकल कालेज ते इक एम्स बी इस्सै इलाके च कायम न, जेह्दे कन्नै एह् आधुनिक सेह्त स्हूलतें दे मामले च इक श्रेष्ठ चुनावी हलका ऐ। इस हलके ने दुनिया च पर्पल रेवोल्यूशन दे जन्मदाता दे तौर पर अपना नांऽ दर्ज करोआया ऐ ते कन्नै ना छड़े जम्मू कश्मीर च सगुआं पूरे भारत च एग्रीटेक स्टार्टअप्स पर बी जन्म दित्ता ऐ। जम्मू सूबे दे दूए लोकसभा चुनाव हलके जम्मू रियासी सीट पर 26 अप्रैल गी वोट पाए जाङन। भारती जनता पार्टी दी तरफा लोकसभा चुनावें लेई अपने मेदवारें दे नांऽ गी खीरी रूप देने लेई अज्ज नमीं दिल्ली च पार्टी दी केंद्री चुनां कमेटी दी बैठक लाई जा करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, भाजपा दे राष्ट्री अध्यक्ष जे पी नड्डा ते गृह मंत्री अमित शाह हुंदे अलावा कमेटी दे सदस्य ते राज्य दे पार्टी औह्देदार इस बैठक च शामल होङन। भारती चुनाव कमीशन ने गुलाम नबी आजाद हुंदी अगुवाई आह्ली पार्टी डीपीएपी गी औंदे लोकसभा चुनावें लेई बाल्टी दा चुनाव चिन्ह अलाट कीता ऐ। लोकसभा चुनाव अगले म्हीने थमां सत्ते मरहले च करोआए जा करदे न ते पैह्ले मरहले तैह्त 19 अप्रैल गी वोट पाए जाङन। चुनाव आयोग ने इक ऐतिहासिक फैसला लैंदे होई एह् घोशणा कीती ऐ, शारीरिक अपंगता थमां पीड़ित व्यक्तियें गी घरै थमां गै वोट देने दी स्हूलत थ्होग। रियासी दे इक नागरिक लियाकत चौधरी होरें, जेह्ड़े अपनी जिस्मानी अपंगता कारण नेकां मतदानें दे अधिकार थमां वंचित रेही गे हे, हून उत्साह कन्नै भरोचे नजर औंदे न, कीजे चुनाव आयोग ने उ'नें बजुर्गें ते शारीरिक अपंगता दी शिकार लोकें लेई केई स्हूलतें दा ऐलान कीता ऐ, जेह्ड़े मतदान करना चांह्दे हे। दूरदर्शन कन्नै गल्लबात करदे होई लियाकत चौधरी होरें अपनी प्रतिक्रिया जाहिर कीती। जो इलेक्शन कमीशन ने जो ऑर्डर निकाला है, उससे हम बहुत ही खुश हैं। पहले हमें बहुत परेशानी होती थी वोट डालने में, कोई आएगा, हमें ले जाएगा, वोट डालेंगे। कई बार तो हमारा वोट डलता ही नहीं था और कई बार हम आधे रास्ते में रह जाते, भीड़ थी, ये थी, कोई आता ही नहीं था, तो उससे हम बहुत ही मायूस रहते थे कि हमारा वोट नहीं डला। आज जो हमने ऑर्डर सुना, वो तो ओल्ड एज और, क्या बोलते हैं, हैंडीकैप के लिए, तो उससे हम बहुत ही खुश हों कि हमारा वोट घर में ही डल जाएगा। रामबन च एडिशनल डिप्टी कमिशनर वरुणजीत सिंह चाड़क होरें अज्ज जिला प्रशासनिक दफ्तर दे हाते थमां इक प्रचार गड्डी गी झंडी दस्सियै रवाना कीता, जेह्दा मकसद लोकें गी व्यवस्थित मतदाता शिक्षा देना ते चुनावी हिस्सेदारी लेई प्रेरित करना ऐ। मीडिया कन्नै इस बारै गल्लबात करदे होई एडीसी चाड़क होरें आखेआ जे एह् प्रचार गड्डी बनिहाल ते रामबन चुनाव हलके च हर इक ऐसी नेही थाह्र जाग जित्थै पिछले चुनाएं च बड़े घट्ट मतदाताएं मतदान कीता। उ'नें दस्सेआ जे इसदा उद्देश्य लोकें गी वोट पाने ते एह्दे म्हत्तव दी जानकारी देइयै गीतें राहें उ'नेंगी वोट पाने लेई प्रेरणा देना ऐ, तां जे ओह् दिल्ली च भरोसेमंद सरकार कायम करने लेई अपने मतदान अधिकार दी बरतून करी सकन। प्रोग्राम के तहत आज हमने अपनी वैन फ्लैग ऑफ की है। ये हमारे डिस्ट्रिक्ट के अलग-अलग हिस्सों में जाएगी और जहां हमारा लो वोटर टर्नआउट रहा है पीछे, कुछ एरिया हमारा बनिहाल का, कुछ रामबन का है, वहाँ पर लोगों को ये जागरूक करेंगे कि अपने वोट का अधिकार का प्रयोग करें। डिग्री कॉलेजेस व हायर सेकेंडरीज में ये हमारी जो वैन है आज जाएगी। इसके बाद ये बाकी जो हमारे जहाँ-जहाँ तक हमारी रोड जाती है, वहाँ-वहाँ तक ये गाड़ी हर एक इलाके में जाएगी। वरिष्ठ भाजपा नेता एम के अजातशत्रु सिंह होरें संयुक्त राष्ट्र गी अपने संबोधन च भारत सरकार आसेआ जम्मू कश्मीर थमां दफा 370 हटाने दे दलेराना फैसले दा स्वागत कीता ऐ। सन 1947 च भारत कन्नै इस क्षेत्र दे इलसाक करने आह्ली संधि पर दस्तखत करने आह्ले महाराजा हरि सिंह हुंदे पोतरे श्री अजातशत्रु होरें पाकिस्तान दे नाजायज कब्जे च रौह्ने आह्ले लोकें दी दुर्दशा पर डूंह्गी चिंता प्रकट करदे होई उंदी हालत च सुधार आस्तै संयुक्त राष्ट्र दे हस्तक्षेप दी मंग कीती। वरिष्ठ भाजपा नेता ने 2013 थमां होए दे संवैधानिक सुधार पर टिप्पणी करदे होई आखेआ जे इसदे बाद इस क्षेत्र च आतंकवादी घटनाएं च कमी आई ऐ। 2004 कोला 2014 तोड़ी जम्मू कश्मीर च 7217 आतंकवादी वारदातां होइयां हियां, जिसलै कि सुधार करियै आतंकी वारदातें च 70% कोला मती कमी होई गेई ऐ। उ'नें आखेआ जे हालात च सुधार थमां क्षेत्र च शांत ते स्थिरता बारै सरकार दी कार्रवाई दी प्रभावकारिता गी रेखांकित करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर भूटान दे अपने दो रोजा सरकारी दौरे बाद भारत परतोई आए न। एह्दे थमां पैह्ले अज्ज बडलै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते भूटान दे प्रधानमंत्री शेरिंग टोबगे होरें थिम्पू च Gyalsung Jetsun Pema Mother and Child Hospital दा उद्घाटन कीता। आधुनिक तकनीक ते उपकरणें आह्ले इस अस्पताल दा निर्माण भारत सरकार दी सहायता कन्नै कीता गेआ ऐ। उद्घाटन परैंत प्रधानमंत्री होर बापस नमीं दिल्ली लेई रवाना होई गे। खास सम्मान दिंदे होई भूटान नरेश जिग्मे खेसर नामग्याल ते भूटान दे प्रधानमंत्री टोबगे होरें श्री मोदी होरें गी विदेआ करने लेई उंदे कन्नै हवाई अड्डे तोड़ी आए। कल प्रधानमंत्री होरें भूटान लेई अगले 5 ब'रें आस्तै 10,000 करोड़ रपेऽ दी सहायता दी घोशणा कीती ही। श्री मोदी होरें भूटान दे बड्डे नेताएं गी भरोसा दित्ता जे विकास दी इच्छा रक्खने आह्ले हिमालय खेतर दे इस देश कन्नै भारत म्हेशां खड़ोते दा रौह्ग। प्रधानमंत्री हुंदे दौरे दौरान दवै मुल्खें बश्कार ऊर्जा, बपार, डिजिटल संपर्क, अंतरिक्ष ते कृषि क्षेत्र कन्नै जुड़े दे नेकां समझौते पर दस्तखत कीते गे। एह्दे अलावा दौनें मुल्खें बश्कार रेल संपर्क कायम करने लेई इक समझौते गी खीरी रूप दित्ता गेआ। विदेश मंत्रालय नै भारत दे अंदरूनी मामलें बारै जर्मनी दे विदेशी मामलें दे प्रवक्ता दी तरफा दित्ते गेदे बयान पर सख्त विरोध प्रकट करने लेई नमीं दिल्ली च स्थित जर्मनी दे डेप्यूटी चीफ ऑफ मिशन गी सद्देआ। मंत्रालय नै आखेआ जे भारत इस चाल्ली दे बयान मुल्खा दी अंदरूनी न्यायिक प्रक्रिया च दखल देने ते भारती न्याय प्रणाली दी आजादी गी घट्ट करियै दिक्खने बराबर न। विदेश मंत्रालय नै आखेआ जे भारत इक कानूनी व्यवस्था पर आधारित गतिशील लोकवाद ऐ। एह् बी आखेआ जे इस मामले च बी कानून उस्सै चाल्ली अपनी कार्रवाई करोग जिस चाल्ली मुल्खा दे ते दुनिया दे कुसै होर बी लोकवादी मुल्ख च कानून दी तरफा कीते जंदे न। मंत्रालय नै उस टिप्पणी गी पक्खपातपूर्ण ते गैर जरूरी दस्सेआ ऐ। दिल्ली दी रोज एवेन्यू नै शराब नीति घोटाले कन्नै सरबंधत पैसे दी हेराफेरी आह्ले मामले च भारत राष्ट्र समिति दी नेता के कविता हुंदी प्रवर्तन निदेशालय कोला गिरफ्तारी गी इस म्हीने दी 26 तरीक तोड़ी बधाई दित्ता ऐ। सीबीआई अदालत दी स्पैशल जज कावेरी बावेजा होरें कविता गी अदालत च पेश कीते जाने परैंत उंदा पैह्ला रिमांड खत्म होने परैंत ओह्दे च बाद्धे दा हुक्म जारी कीता। दिल्ली दी अदालत आसेआ एह् फैसला सुप्रीम कोर्ट दी तरफा कविता दी जमानत सरबंधी अर्जी गी मंजूर नेईं करने ते उसी ट्रायल कोर्ट च जाने बारै आखने च ध्याड़े बाद लैता गेआ ऐ। जल सेना प्रमुख एडमिरल आर हरि कुमार होरें बड्डे समुंदरै च जहाजरानी गी सुरक्षित बनाने आस्तै समुंदरी सेना दी तरफा दखल देने गी प्रतिबद्धता दसदे होई अज्ज इस क्षेत्र च पैदा अर्थव्यवस्था थमां लाभ ठुआने लेई समुंदरी डकैती दे इक उद्योग दे तौर पर परतियै उब्भरने पर चिंता प्रकट कीती ऐ। अदन दी खाड़ी, अरब सागर ते लाल सागर च ड्रोन विरोधी, मिसाइल विरोधी ते समुंदरी डाकुएं दे हमले विरोधी कार्रवाई लेई समुंदरी सेना दे अभ्यास दे 100 ध्याड़े पूरे होने पर मीडिया कन्नै गल्ल करदे होई एडमिरल हरि कुमार होरें आखेआ जे भारती नेवी इस चाल्ली दियें घटनाएं गी रोकने लेई असरदार कार्रवाइयां करना जारी रक्खोग। समुंदरी डकैती कानून 2022 गी म्हत्तवपूर्ण दसदे होई एडमिरल हरि कुमार होरें आखेआ जे इस कानून नै हून नेवी गी अग्गें जाइयै अगवा कीते गेदे समुंदरी ज्हाजें दी तलाशी लैने ते उंदे पर सवार होने दे काबल बनाई दित्ता ऐ। बिजनेस स्कूल भद्रवाह कैंपस आसेआ जम्मू यूनिवर्सिटी दे मैनेजमेंट विद्यार्थियें लेई व्यक्तिगत विकास कार्यशाला लोआई गेई। चार राष्ट्री राइफल दे कमांडिंग ऑफिसर कर्नल योगेश चौहान होरें, जेह्ड़े कि चीफ रिसोर्स पर्सन हे, बिजनेस स्कूल भद्रवाह कैंपस दे विभाग अध्यक्ष मोहम्मद ओबेस हुंदे कन्नै रलियै कार्यशाला दा उद्घाटन कीता। इस कार्यशाला च जम्मू यूनिवर्सिटी ते भद्रवाह कैंपस दे 100 कोला मते विद्यार्थियें बड़े उत्साह कन्नै हिस्सा लैता। कर्नल योगेश चौहान होरें अपने संबोधन च आखेआ जे प्रबंधन च सफलता हासल करने आस्तै कुसै बी माह्नू गी अपने अंदर नेतृत्व योग गुणें दा विकास करना लोड़चदा ऐ। Special for you all. They will count on your every step that you rise tomorrow. Decide and have confidence. हमने अपने स्टूडेंट की पर्सनालिटी को, तो हमें उम्मीद है कि इससे हमारे स्टूडेंट जो अभी पढ़ रहे हैं और जो अभी फील्ड में जाने वाले हैं, वो बहुत ज़्यादा फ़ायदा उठाएंगे और आने वाली मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें कल खुराक, नागरिक आपूर्ति ते उपभोक्ता मामलें दी कारकर्दगी दा तफसीली दौरे पर जायजा लैता। अन्नदाते ते होर दूए आपूर्ति ते बंड सरिस्ते दी जिम्मेदारी आह्ले इस मैह्कमे दे कम्मकाज दे बक्ख-बक्ख पक्खें दी उ'नें व्यापक समीक्षा कीती। श्री डुल्लू होरें राशन कार्डें दी आधार सीडिंग दी संतृप्ति ते राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अधिनियम, एनएफएसए, गैर राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अधिनियम, पीएमएफएसएस स्कीमें तैह्त औने आह्ली केंद्र शासित आबादी दी बी जानकारी लैती। चीफ सैक्रेटरी होरें प्रशासनिक सुधार, निरीक्षण ते सिखलाई विभाग दी कारकर्दगी दा बी ब्यौरेवार जायजा लैता। केंद्री सैकेंडरी शिक्षा बोर्ड ने गलत कार्रवाई लेई 20 स्कूलें दी मानता रद्द करी दित्ती ऐ। इंदे च कठुआ जिला दा करतार पब्लिक स्कूल बी शामल ऐ। बोर्ड दी तरफा जारी इक अधिसूचना च आखेआ गेआ ऐ जे बोर्ड दी तरफा कीते गेदे चानचक्क निरीक्षण दौरान मानता दी पालमा सरबंधी नियमें ते मतेहानी सरिस्ते च गड़बड़ियें दा पता लग्गने दे बाद एह् सख्त कार्रवाई कीती गेई ऐ। अज्ज शहीद आजम भगत सिंह, राजगुरू ते सुखदेव हुंदा शहीदी दिवस ऐ। 1931 ब'रे च इस्सै ध्याड़े भगत सिंह, राजगुरू ते सुखदेव होर हसदे हसदे ते इनकलाब जिंदाबाद दे नारे लांदे होई लाहौर दी सैंट्रल जेल च फांसी पर चढ़ी गे हे। इस मौके पर जम्मू कश्मीर समेत पूरे मुल्खा च इ'नें शहीदें गी भाव भरोची श्रद्धांजलि दित्ती जा करदी ऐ। इस सिलसिले च अखिल भारती विद्यार्थी परिषद दी तरफा जम्मू यूनिवर्सिटी च रक्तदान कैंप लोआया गेआ। डोगरी खबरें दे इस अंक च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।